1174 की पहली तिमाही के आखिरी दिन थे। काहिरा से 18 कोस दूर एक जगह 3 ऊंट खड़े थे। हर ऊंट पर एक आदमी सवार था। उनके चेहरे ढके हुए थे। एक सवार ने चूहे के अंदर से एक गोल किया हुआ चौड़ा कागज निकाला। उसे खोलकर गौर से देखा और अपने साथियों से कहा, जगह यही है। उसके इशारे पर तीनों ऊंट आगे चल पड़े। 2 टीले आमने सामने दीवारों की तरह खड़े थे। उनके दरमियान एक ऊंट गुजरने का रास्ता था। तीनों एक कतार में अंदर चले गए। अंदर की पहाड़ियों की शक्ल सूरत ऐसी थी जैसे कोई बहुत ही वसीओ अरीज इमारत हो जिसकी छतें गायब हों। रेत के लामहदूद समंदर में ये पहाड़ी इलाका 3-4 मीलों में फैला हुआ था। बाहर टीले और चट्टानें थीं। उनके पीछे सख्त मिट्टी की पहाड़ियां और उनके पीछे टूटी फूटी दीवारों की तरह पहाड़ियां थीं, जिनमें बाज बहुत चौड़े और गोल सुतूनों की तरह 1000 फुट बुलंदी तक गई हुई थी। सूरज गुरूब होने के बाद जब शाम अभी गहरी नहीं हुई थी, ये इलाका बहुत से भूतों की तरह नजर आया करता था। उसके अंदर जाने की किसी ने कभी जुर्रत नहीं की थी। कोई जुर्रत करता भी तो क्या करता, अंदर जाने की किसी को कभी जरूरत ही नहीं पड़ी थी। सहरा के मुसाफिरों की जरूरत सिर्फ पानी हुआ करती थी। ऐसे खुश्क पहाड़ों और चट्टानों के अंदर जो दिन के वक्त दूर से शोलों की तरह नजर आते थे, पानी का जरा सा धोखा भी नहीं हो सकता था। ये जगह किसी रास्ते में भी नहीं पड़ती थी, मीलों दूर से नजर आने लगती। लोग उसके मुताल्लिक कुछ डरावनी सी कहानियां सुनाया करते थे, जिनमें एक ये थी कि ये शैतान बदरूहों का मस्कन है। खुदा ने जब आसमान से शैतान को धुतकारा था तो शैतान यहीं उतरा था। उस इलाके की चूंकि फौजी अहमियत भी थी, इसलिए फौजों ने भी कभी उसके अंदर जाने की जरूरत महसूस न की थी। ऐसे इलाके के अंदर रेत, मौत और सहराई दरिंदों के सिवा और हो ही क्या सकता था। उस हौलनाक खित्ते की तारीख में गालिबन ये पहले 3 इंसान थे जो उसके अंदर चले गए थे। उन्हें वहीं जाना था क्योंकि हजारों साल पुराना नक्शा उसी जगह की निशानदही कर रहा था। सिर्फ एक लकीर शक पैदा करती थी। ये एक नदी की लकीर थी, मगर वहां कोई नदी नहीं थी। उसकी जगह अब एक बड़ा ही लंबा नशेब नजर आता था, जिसकी चौड़ाई 12-14 गज थी। उसके अंदर की रेत की शक्ल सूरत बताती थी कि सदियों पहले यहां से पानी गुजरता रहा है। उसी नशेब ने जो करीब ही कहीं खत्म होने की बजाय दरियाए नील की तरफ चला गया था, शुतर सवारों को यकीन दिलाया था कि वो जिस जगह की तलाश में हैं वो यही है। उन सवारों में एक मार्कोनी इतालवी था और 2 उसके साथी, तीनों सलीबी थे। उन्हें सुल्तान अय्यूबी के एक कमांडर अहमर दरवेश ने फिरौन रमेसिस दोएम के मदफन की तलाश के लिए भेजा था। नक्शे के मुताबिक वो सही जगह पर आ गए थे। अब अंदर जाकर ये देखना था कि ये जगह किस हद तक सही है। मार्कोनी ने अपने साथियों से कहा कि अपने आप को खुदा समझने वाले फिरौन अपनी आखिरी आरामगाह ऐसे जहन्नम में बनाने की सोच भी नहीं सकते थे। अहमर और हरमन ने हमें एक बेकार आजमाइश में डाल दिया है। उसके साथियों ने उसे अपना कमांडर समझते हुए कोई मशवरा न दिया। वो हुक्म के पाबंद थे। मार्कोनी सख्त जान सलीबी था, हिम्मत हारने का कायल नहीं था। वो आगे आगे चलता रहा। वो जूं जूं अंदर जा रहे थे, चट्टानों की शक्लें बदलती जा रही थीं। उनका रंग गहरा बादामी भी था, कत्थई भी, और कहीं कहीं उनका रंग मटियाला लाल भी था। इनमें रेतली सिलों की चट्टानें थीं और मिट्टी के सीधे खड़े टीले भी। ढलानों से रेत बहती नजर आती थी। बहुत आगे जाकर ये दीवार बंद हो गई। मार्कोनी ने दाएं तरफ देखा। एक टीला दरमियान से इस तरह फटा हुआ था जैसे जलजले ने दीवार में शिगाफ कर दिया हो। शिगाफ में से झांका, ये एक गली थी जो दूर तक चली गई थी। ऊंट का गुजरना मुश्किल नजर आता था। मार्कोनी ने अपना ऊंट शिगाफ की गली में दाखिल कर दिया। उसके घुटने दोनों तरफ टीलों की दीवारों से लगते थे। उसने टांगे समेटकर ऊंट की कोहान पर रख दी। पिछले सवारों ने भी ऐसा ही किया। ऊंटों के पहलू दाएं बाएं लगते थे तो मिट्टी नीचे गिरती थी। टीला 2 हिस्सों में कट कर दूर ऊपर तक चला गया था। ऊंटों के हिचकोलों से लगता था जैसे टीले के दोनों हिस्से हिल रहे हों और दोनों मिलकर ऊंटों को सवारों समेत पीस डालेंगे। आगे जाकर ऊपर देखा तो दूर ऊपर टीले के दोनों हिस्सों की चोटियां आपस में मिल गई थीं। आगे अंधेरा सा था, लेकिन दूर आगे रोशनी सी नजर आ रही थी, जिससे उम्मीद बंध गई थी कि गली वहां खत्म हो जाएगी और आगे जगह फराख है। गली ने अब सुरंग की सूरत इख्तियार कर ली थी, जिसमें ऊंटों के पांव की आवाजें डरावनी सी गूंज पैदा कर रही थीं। मार्कोनी बढ़ता गया। वहां यही एक रास्ता था, इसलिए गलती का इम्कान कम था। सामने रोशनी का जो धब्बा था वो फैल रहा था। सुरंग खत्म हो रही थी
और जब वो सुरंग के दहाने पर पहुंचे तो मालूम हुआ कि ऊंट सवारों समेत नहीं गुजर सकेंगे। सवार ऊंटों की गर्दनों पर आकर नीचे उतरे, क्योंकि पहलुओं से नीचे उतरा नहीं जा सकता था। ऊंटों को बड़ी मुश्किल से बाहर निकाला गया। आगे देखा तो चारों तरफ किसी पुराने किले की बड़ी ही बुलंद दीवारें नजर आईं, मगर ये किला कुदरती था। पहाड़ियों की शक्ल ऐसी थी कि 300-400 गज तक ढलान थी और वहां से पहाड़ियां सीधी ऊपर को उठ गई थीं। बाज ऊंची थीं, बाज कम बुलंद। मालूम होता था जैसे ये जगह हर तरफ से बंद हो। घूम फिर कर देखा तो एक पहाड़ी के साथ इतनी जगह थी जिस पर पैदल चला जा सकता था। मार्कोनी ने ऊंटों को वहीं बिठा दिया और पैदल चल पड़े। पहाड़ी गोलाई में हो गई थी। पांव जमा कर रखना पड़ता था, क्योंकि रेत और मिट्टी थी जिससे पांव ढलान की तरफ होकर गिरा सकता था। ये दरअसल बाकायदा कोई रास्ता नहीं था, चलने की सिर्फ जगह थी। जमीन और टीले बता रहे थे कि सदियों से यहाँ किसी इंसान ने कदम नहीं रखा। ये चलने की जगह या राह आगे गई तो मार्कोनी और उसके साथियों के दिल उछलकर हलक तक आ गए। ढलान सख्त हो गई थी और नीचे जाकर किसी बड़ी ही ऊंची दीवार की मुंडेर बन गई थी। दाएं तरफ पहाड़ी थी जिसके पहलू में वो कदम जमा जमा कर चल रहे थे, मगर बाएं तरफ जमीन दूर नीचे चली गई थी। ये एक बड़ी वसी और बहुत ही गहरी खाई थी। वहां से गिरने का नतीजा सिर्फ मौत था। खाई के दूसरे किनारों पर इसी तरह के पहाड़ थे जिसके साथ साथ वो चल रहे थे। ऐसे खतरनाक मकाम पर आकर मार्कोनी के एक साथी ने उससे पूछा, क्या तुम्हें यकीन है कि रेमेसिस फिरौन का जनाजा इस जगह से गुजरा होगा? मार्कोनी ने कहा, अहमर दरवेश ने यही रास्ता बताया है। जहां तक मैं नक्शे को समझ सका हूं, हमारे गुजरने का रास्ता यही है। रेमेसिस का ताबूत किसी और तरफ से गुजारा गया था। हमें वो रास्ता मालूम करना है। वो कोई खुफिया रास्ता था जो सदियों की आंधियों और जमीन की तब्दीलियों ने बंद कर दिया होगा। अगर वो रास्ता मिल गया तो हम मदफन तक पहुंच जाएंगे। साथी ने कहा, अगर जिंदा रहे तो? मार्कोनी ने कहा, मैं इसके मुताल्लिक यकीन तो नहीं दिला सकता। ये यकीन दिला सकता हूं कि मदफन मिल गया तो तुम दोनों को माला माल कर दूंगा। रास्ता चौड़ा हो गया था और खाई खत्म हो गई। अब वो तो ऐसी पहाड़ियों के दरमियान जा रहे थे जिनके दामन मिले हुए थे, मगर कुछ ही दूर आगे पहाड़ियां मिल गई थीं। वो वहां तक पहुंचे तो उन्हें बाईं तरफ ऊपर चढ़ना पड़ा। कोई 100 गज ऊपर जाकर उन्हें एक गली सी नजर आई जो नीचे को जा रही थी। वहां से इर्द गिर्द देखा तो दूर दूर तक पहाड़ियों के सुतून ऊपर को गए हुए थे। मंजर हैबतनाक था। वो नीचे उतरते गए। ये गली कई एक मोड़ मुड़कर उन्हें एक फराख जगह ले गई जो गोलाई में थी। यहाँ की गर्मी नाकाबिले बर्दाश्त थी। चोटियों के करीब पहाड़ियों में चमक सी थी। वहां की मिट्टी में किसी धात की आमेजिश थी। उसी की तपिश से गर्मी ज्यादा थी। हर तरफ पहाड़ियां थीं, सिवाय चंद गज जगह के। वहां गए तो खौफ से तीनों पीछे हट आए। वो बहुत गहरा नशीब था। वुसअत भी ज्यादा थी। उसकी तह पर रेत चमक रही थी और सूरज की तपिश इतनी ज्यादा थी कि रेत से धुआं सा उठता और लरसता नजर आता। इससे उसकी गहराई का अंदाजा नहीं होता था। इस इतने गहरे नशीब के आमने सामने के किनारों को एक कुदरती दीवार मिलाती थी। ये नीचे से ऊपर तक थी। ये दरअसल मिट्टी और रेत का दीवार नुमा टीला था जो नीचे से भी उतना ही चौड़ा था जितना ऊपर से। उसकी चौड़ाई 1 गज से कम थी। कहीं से गोलाई में थी जिस पर चलना खतरनाक था। अगर मार्कोनी को पार जाना ही था तो यही एक रास्ता था जो पुल सिरात की मानंद था। उसकी लंबाई 50 गज से ज्यादा ही थी। मार्कोनी के एक साथी ने उसे कहा, मेरा ख्याल है इस दीवार पर चलने की बजाय तुम खुदकुशी का कोई बेहतर तरीका इख्तियार करो। मार्कोनी ने कहा, खजाने रास्ते में पड़े नहीं मिला करते, हमें इसी रास्ते से पार जाना है। दूसरे साथी ने कहा, और फिसल कर नीचे जहन्नम की आग में गिरना है। मार्कोनी ने कहा, क्या हमने सलीब पर हाथ रख कर हल्फ नहीं उठाया कि सलीब की अजमत और इस्लाम की बेखुनी के लिए जाने कुर्बान कर देंगे? क्या मैदान जंग में हमारे साथी सलीब पर जाने कुर्बान नहीं कर रहे? मैं बुज़दिलों की तरह यहाँ से वापस होकर अहमर दरवेश को यकीन दिला सकता हूँ कि इतनी सदियां गुजर जाने के बाद अब तमाम रास्ते बंद हो चुके हैं। जहाँ नदी थी वहाँ चट्टाने हैं और जहाँ नक्शा चट्टाने दिखाता है वहाँ कुछ भी नहीं है। मगर मैं बुज़दिल नहीं बनूंगा, झूठ नहीं बोलूंगा। मेरे दिल पर खौफ तारी हो चुका है। मैं उसके खिलाफ लड़ रहा हूँ। मेरे खौफ में इजाफा न करो दोस्तों। अगर तुम मेरा साथ नहीं दोगे तो सलीब से धोखा करोगे और इसकी सजा बड़ी अजियतनाक होगी। मैं तुम्हारे आगे आगे चलता हूँ। जहाँ फिसलने का खतरा महसूस करो वहाँ इस तरह बैठ जाना जिस तरह घोड़े पर बैठते हैं, फिर आगे सरकते रहना। ये मुतालबा कि वो एक रक्कासा को अपने साथ रखेगा कोई अजीब या गैर मामूली मुतालबा नहीं था।
البتہ قدومی کو اپنے ساتھ لے جانا کچھ عجیب سا تھا۔ قدومی ایک جوان سال رقاصہ تھی جو صرف عمرہ اور دولت مند افراد کے ہاں جاتی۔ وہ سوڈان کی رہنے والی تھی اور مسلمان۔ وہ خوبصورت تو تھی ہی، مگر اس کے ناز و ادا میں جو جادو تھا اس نے بڑے بڑے لوگوں کے دماغ خراب کر رکھے تھے۔ سوچا بھی نہیں جا سکتا تھا کہ قدومی مارکونی کے ساتھ صحرا میں چلی جائے گی۔ مارکونی اس کے بغیر جانے پر راضی نہیں ہو رہا تھا۔ احمر درویش کو آخر یہ وعدہ کرنا پڑا کہ وہ قدومی کو اس کے ساتھ بھیج دے گا۔ اسی روز 50 آدمیوں کی تلاش شروع ہو گئی۔ قاہرہ میں صلیبی جاسوسوں اور تخریب کاروں کی کمی نہیں تھی۔ مارکونی زیادہ تر آدمی انہی میں سے اپنے ساتھ لے جانا چاہتا تھا کیونکہ وہ اس کے اعتماد کے آدمی تھے۔ احمر بھی اسی گروہ سے آدمیوں کا انتخاب کرنا چاہتا تھا۔ سلطان ایوبی کے اس جرنیل نے اپنا ایک تخریب کار گروہ تیار کر رکھا تھا۔ یہ سب مسلمان تھے، ان کے اغراض و مقاصد صلیبیوں والے تھے۔ احمر درویش نے اپنا ایمان نیلام کر کے ان چند ایک مسلمانوں کو بھی ایمان فروش بنا دیا تھا۔ یہ سب صلاح الدین ایوبی کے دشمن بن گئے تھے اور ان کا اٹھنا بیٹھنا حسن بن صباح کے فدائیوں کے ساتھ شروع ہو گیا تھا۔ قدومی کے پاس مارکونی خود احمر درویش کا پیغام لے کر گیا تھا۔ احمر معمولی حیثیت کا آدمی نہیں تھا، وہ فوجی حاکم تھا اور مصر پر عملاً فوج کی حکومت تھی۔ ویسے بھی قدومی احمر کے زیر اثر تھی۔ اس نے بادل نخواستہ ہاں کر دی، لیکن مارکونی نے اسے یہ بتا کر کہ وہ فرعون کے مدفن میں سے ہیرے جواہرات نکالنے جا رہا ہے، قدومی پر ایسا نشہ طاری کر دیا کہ وہ فوراً روانہ ہونے کو تیار ہو گئی۔ مارکونی منجھا ہوا چالاک اور ہوشیار آدمی تھا۔ اس نے قدومی کو ملکہ کلوپیترا بنا دیا۔ قدومی ایک رقاصہ تھی جس کے کوئی جذبات نہیں تھے۔ اسے اپنے جسم، اپنے حسن، اپنے فن اور زر و جواہرات سے پیار تھا۔ وہ ان عورتوں میں سے تھی جو اس خوش فہمی میں مبتلا ہوتی ہیں کہ ان کے حسن و جوانی کو کبھی زوال نہیں آئے گا۔ مارکونی نے اسے یہ نہیں بتایا تھا کہ فرعون کے مدفن سے برآمد ہونے والا خزانہ کہاں اور کیوں صرف کیا جائے گا۔ 50 آدمیوں کی تلاش میں 15-20 دن لگ گئے۔ ان میں زیادہ تعداد صلیبی تخریب کاروں کی تھی، باقی مسلمان تھے۔ وہ بھی صلیبیوں کے ہی تخریب کار تھے۔ سب اونٹوں پر سوار ہو کر قاہرہ سے نکل گئے تھے، لیکن وہ اکٹھے روانہ نہ ہوئے۔ 3-3، 4-4 کی ٹولیوں میں مسافروں اور تاجروں کے روپ میں نکلے۔ وہاں چوڑائی اتنی کم نہ تھی کہ کھڑے ہو کر چلا نہیں جا سکتا تھا۔ مارکونی بیٹھ گیا اور گھوڑے کی سواری کی پوزیشن میں ٹانگیں ادھر ادھر کر کے آگے کو سرکنے لگا۔ دیوار کی چوڑائی کم اور گول ہوتی جا رہی تھی۔ مارکونی نیچے کو سرک گیا۔ اس کے پیچھے اس کا ایک ساتھی بھی آگے چلا گیا۔ اچانک تیسرے ساتھی کی بے حد گھبرائی ہوئی آواز سنائی دی، مارکونی مجھے پکڑنا، مگر اس تک کوئی نہ پہنچ سکا۔ وہ ایک طرف لڑک گیا۔ کوئی سہارا نہ ہونے کی وجہ سے وہ گر پڑا۔ اس کی چیخیں سنائی دیتی رہیں جو دور ہی دور ہوتی گئیں۔ پھر دھمک کی آواز آئی اور چیخیں بند ہو گئیں۔ انجام ظاہر تھا۔ مارکونی نے نیچے دیکھا، کچھ بھی نظر نہیں آتا تھا۔ گر کر مرنے والے کی چیخوں کی گونج ابھی تک اس دہشتناک ویرانے میں بھٹک رہی تھی۔ دوسرے ساتھی نے کہا، مجھے اپنے ساتھ رکھو مارکونی۔ اس کی آواز کانپ رہی تھی، میں ایسی موت نہیں مرنا چاہتا۔ مارکونی نے اس کا حوصلہ بڑھایا اور آگے بڑھنے لگا۔ دیوار اوپر اٹھ رہی تھی۔ مارکونی بیٹھے بیٹھے آگے سرکتا گیا۔ رونے کی آوازیں بدستور آ رہی تھیں اور ان کے تیسرے ساتھی کی چیخوں کی گونج اس طرح بھٹک رہی تھی جیسے اوپر جا کر ان کے اوپر منڈلا رہی ہو۔ دیوار کچھ چوڑی ہو گئی۔ مارکونی نے گھوم کر اپنے ساتھی کا ہاتھ پکڑا اور اسے اوپر کر لیا۔ آگے وہ ذرا اطمینان سے چل سکتے تھے، لیکن ہوا کے جھونکے اتنے تیز تھے کہ ان کے لیے توازن قائم رکھنا ذرا مشکل تھا۔ وہ آہستہ آہستہ بڑھتے گئے اور دیوار ختم ہو گئی۔ آگے زمین اور پہاڑیاں کچھ سخت تھیں۔ 2 چٹانوں کے درمیان تنگ سا راستہ تھا۔ وہ اس میں داخل ہو گئے۔ مارکونی کے ساتھی نے اس سے پوچھا، جیفری مر چکا ہوگا؟ اسے بچایا یا دیکھا نہیں جا سکتا؟ مارکونی نے اس کی طرف دیکھا، آہ بھری اور نفی میں سر ہلا دیا۔ اس کی آنکھوں میں آنسو آ گئے۔ اس نے کچھ کہے بغیر اپنے ساتھی کے کندھے پر تھپکی دی اور آگے چل پڑا۔ یہ بھی ایک گلی سی تھی جو فراخ ہوتی جا رہی تھی۔ مارکونی نے اپنے ساتھی سے کہا، ہم خوش قسمت ہیں کہ ہم جہاں جاتے ہیں وہاں ایک ہی راستہ ملتا ہے۔ ایک سے زیادہ راستے ہوں تو بھٹک جانے کا خطرہ ہوتا ہے۔ یہ گلی ختم ہو گئی۔ آگے جگہ کشادہ ہوتے ہوتے بہت ہی کھل گئی تھی اور زمین اوپر کو اٹھتی گئی۔ ہوا ابھی تک تیز تھی۔ مارکونی کو بالکل اندازہ نہیں تھا کہ وہ اس ہیبتناک علاقے میں کتنی دور اندر پہنچ گیا ہے۔ اسے صرف یہ احساس رہ گیا تھا کہ دنیا سے اس کا رشتہ منقطع ہو چکا ہے۔ وہ صلیب کے نام پر دیوانہ ہوا جا رہا تھا۔ فرعون کا مدفن تلاش کرنے کا مقصد اس کے سامنے یہی تھا
کہ اس سے نکلے ہوئے خزانے سے مسلمانوں کو خرید کر انہیں سلطنت اسلامیہ کے ہی خلاف استعمال کیا جائے گا اور دنیا میں صلیب کی حکمرانی ہوگی۔ وہ اپنے ڈرے ہوئے ساتھی کے ساتھ آگے بڑھتا گیا۔ ہوا اسی طرف سے آ رہی تھی۔ پہاڑوں کی چوٹیاں دائیں اور بائیں کو ہٹ گئی تھیں اور سامنے آسمان نظر آ رہا تھا۔ مارکونی چڑھائی چڑھ رہا تھا۔ وہ رک گیا اور ہوا کو سونگ کر بولا، تم بھی سونگو، ہوا میں جو بو ہے وہ صحرا کی نہیں۔ اس کے ساتھی نے کہا، تمہارا دماغ جواب دے رہا ہے، صحرا میں صحرا کی بو نہیں ہے تو اور کس کی ہے؟ تم اطالوی ہو شاید تمہیں اپنے گھر کی بو آ رہی ہے۔ مارکونی کے چہرے پر کچھ اور تاثر تھا۔ وہ ہوا کو سونگ رہا تھا۔ اس نے اپنے ساتھی سے کہا، تم شاید ٹھیک کہتے ہو، میرے دماغ پر صحرا کی صعوبت کا اثر ہو گیا ہے۔ یہاں پانی نہیں ہو سکتا۔ میں شاید خیالوں میں کھجوروں، سبزے اور پانی کی بو سونگ رہا ہوں۔ میں اس بو سے اچھی طرح واقف ہوں۔ یہ میرا تجربہ ہے، مگر میرے سونگھنے کی حس مجھے دھوکہ دے رہی ہے۔ اس جہنم میں پانی کی بوند بھی نہیں ہو سکتی۔ اس کے ساتھی نے اس کا بازو پکڑ کر اسے روک لیا اور کہا، مارکونی، میں بھی ایک بو سونگ رہا ہوں، موت کی بو۔ مجھے موت اپنی طرف بڑھتی ہوئی محسوس ہو رہی ہے۔ آؤ دوست، جدھر سے آئے ہیں ادھر ہی لوٹ چلیں۔ اگر تم سمجھتے ہو کہ میں بزدل ہوں تو مجھے میدان جنگ میں بھیج دو۔ 100 مسلمانوں کو کاٹنے سے پہلے نہیں مروں گا۔ مارکونی زیادہ باتیں کرنے والا آدمی نہیں تھا۔ اس نے اپنے ساتھی کے کندھے پر ہاتھ رکھا اور مسکرا کر کہا، ہم 100 نہیں 1000 مسلمانوں کو کاٹیں گے اور مریں گے نہیں، میرے ساتھ آؤ۔ وہ ساتھی کو لے کر چڑھائی چڑھنے لگا۔ چڑھائی زیادہ اونچی نہیں تھی، زمین آہستہ آہستہ اوپر اٹھ رہی تھی۔ سورج آگے نکل گیا تھا، سائے لمبے ہوتے جا رہے تھے۔ ان دونوں کو تھکن نے چور کر دیا تھا۔ وہ آگے کو جھکے ہوئے بڑھتے گئے اور اوپر اٹھتی ہوئی انتہائی بلندی تک پہنچ گئے۔ ریت نے ان کی آنکھیں بھر دی تھیں۔ مارکونی نے آنکھیں مل کر دیکھا، آگے ڈھلان تھی اور چھوٹی چھوٹی ٹیکریاں۔ وہ ایک ٹیکری پر چڑھ گیا۔ اس نے اپنے ساتھی کو آواز دی اور بیٹھ گیا۔ اس نے کہا، تم اگر ریگستان سے اچھی طرح واقف ہو تو تمہیں معلوم ہوگا کہ سراب نظر آیا کرتے ہیں۔ سامنے دیکھو اور بتاؤ کہ یہ سراب تو نہیں۔ اس کے ساتھی نے دیکھا، آنکھیں بند کی، کھولیں اور غور سے دیکھا۔ اس نے کہا، یہ سراب نہیں ہو سکتا۔ وہ واقعی سراب نہیں تھا۔ انہیں کھجوروں کے کئی ایک درختوں کی چوٹیاں نظر آ رہی تھیں۔ پتے ہرے تھے، درخت نشیبی جگہ میں معلوم ہوتے تھے اور کچھ دور بھی تھے۔ مارکونی ٹیکری سے آگے چلا گیا۔ وہ اب دوڑ رہا تھا۔ اس کا ساتھی اس کے پیچھے پیچھے جا رہا تھا۔ وہاں عجیب و غریب شکلوں کی ٹیکریاں تھیں، بعض ایسی جیسے کوئی انسان گھٹنوں میں سر دے کر بیٹھا ہو۔ کچھ بڑی تھیں، کچھ چھوٹی۔ مارکونی ان میں سے راستہ تلاش کرتا دوڑتا جا رہا تھا۔ سورج پہاڑیوں کی چوٹیوں کے قریب چلا گیا۔ مارکونی کا سانس پھولنے لگا۔ اس کا ساتھی قدم گھسیٹتا جا رہا تھا۔ مارکونی اچانک رک گیا اور آہستہ آہستہ یوں پیچھے ہٹنے لگا جیسے اس نے کوئی ڈراؤنی چیز دیکھ لی ہو۔ اس کا ساتھی اس سے جا ملا اور حیرت سے اسے دیکھنے لگا۔ ان دونوں کو اپنی آنکھوں پر یقین نہیں آ رہا تھا۔ انہیں ایک نشیب نظر آ رہا تھا۔ یہ کم و بیش 1 میل وسیع و عریض تھا۔ اس کے ارد گرد مٹی اور ریت کی اونچی اونچی قدرتی دیواریں تھیں۔ گہرائی کا یہ علاقہ سرسبز تھا، کچھ اونچا نیچا بھی تھا۔ وہاں کھجوروں کے بہت سے درخت تھے۔ صاف ظاہر تھا کہ وہاں پانی کی بہتات تھی۔ ایسے جہنم میں ایسا سرسبز گوشہ فریب نگاہ نہیں تھا۔ وہ اسی خطے کی بو تھی جو مارکونی نے سونگھی تھی۔ مارکونی کو اس جگہ سے کچھ آگے ایسی پہاڑیاں نظر آ رہی تھیں جو ریت اور مٹی کی نہیں بلکہ پتھروں اور پتھریلی سلوں کی تھیں۔ ان کا رنگ سیاہی مائل تھا۔ اس جہنمی خطے کے باہر سے یہ پہاڑیاں نظر نہیں آتی تھیں اور اس سرسبز جگہ کا کوئی تصور بھی نہیں کر سکتا تھا۔ مارکونی نے تیزی سے بیٹھ کر اپنے ساتھی کو بھی بازو سے پکڑ کر بٹھا دیا۔ انہیں ایک اور عجیب چیز نظر آ گئی۔ یہ 2 انسان تھے جو نشیب میں اسی طرف آ رہے تھے۔ وہ سر سے پاؤں تک ننگے تھے۔ ان کے رنگ گہرے بادامی اور ان کے چہرے اچھے خاصے تھے۔ کہیں سے ایک عورت نکلی، وہ کسی اور طرف جا رہی تھی۔ وہ بھی سر سے پاؤں تک ننگی تھی۔ اس کے بال بکھرے ہوئے اور کمر تک لمبے تھے۔ شکل و صورت سے یہ لوگ حبشی اور جنگلی نہیں لگتے تھے۔ مارکونی کے ساتھی نے کہا، یہ بدروح ہیں، یہ انسان نہیں ہو سکتے مارکونی۔ سورج غروب ہونے والا ہے، اٹھو پیچھے کو بھاگ چلیں، رات کو یہ ہمیں زندہ نہیں چھوڑیں گے۔ مارکونی انہیں بدروہیں سمجھتے ہوئے بھی کہہ رہا تھا کہ یہ انسان ہو سکتے ہیں۔ وہ یقین کرنا چاہتا تھا کہ یہ کون لوگ ہیں۔ وہ ہوا میں اڑ نہیں رہے تھے، زمین پر چل رہے تھے۔ دور انہیں 3 بچے ایک دوسرے کے پیچھے بھاگتے دوڑتے نظر آئے۔ ان سب کی حرکتیں ایسی تھیں جن سے یقین ہوتا تھا کہ یہ انسان ہیں۔
मार्कोनी पेट के बल सरकता आगे चला गया। उसका साथी भी उसके पहलू में जा लेटा। वो जहां लेट कर देख रहे थे वहां की दीवार उमूदी नहीं कुछ ढलानी थी और रेत ज्यादा थी। मार्कोनी के साथी ने गालिबन और आगे होने की कोशिश की, या जाने क्या हुआ कि वो नीचे को सरक गया और लुढ़कता हुआ नीचे जा पड़ा। वहां से ऊपर आना मुमकिन नहीं था। मार्कोनी पीछे को सरक कर एक ऐसी टेकरी की ओट में हो गया जहां से वो नीचे देख सकता था। ये ढलान जहां से सलीबी गिरा था 30-40 गज ऊंची होगी। मार्कोनी ने अपने साथी को उठते देखा। वो ढलान पर चढ़ने की कोशिश करने लगा। मार्कोनी उसकी मदद नहीं कर सकता था। वो दो नंगे आदमी जो उसी तरफ आ रहे थे दौड़ पड़े। मार्कोनी ने उन्हें ऊपर से देख लिया, उसके साथी ने न देखा। मार्कोनी उसे आवाज नहीं दे सकता था क्योंकि वो जाहिर नहीं करना चाहता था कि वहां कोई और इंसान भी है। उन दो आदमियों ने मार्कोनी के साथी को पीछे से दबोच लिया। उसके पास खंजर था और एक छोटी सी तलवार भी, मगर हथियार निकालने का मौका न मिला। उन आदमियों ने उसे नीचे गिरा लिया। वो औरत जो कहीं जा रही थी दौड़ती आई। उधर से बच्चे भी आ गए। उन्होंने अपनी जबान में किसी को पुकारा। मालूम नहीं कहां से 10-12 आदमी जो सब नंगे थे दौड़ते आए। एक ने मार्कोनी के साथी की कमर से तलवार निकाली, उसे गिरा लिया गया और मार्कोनी ने देखा कि तलवार से उसके साथी की शहरक काट दी। सब आदमी नाचने लगे। वो कुछ गा भी रहे थे और हंस भी रहे थे। इतने में एक ज़ईफुल उम्र इंसान आ गया। उसके हाथ में अपने कद जितना लंबा असा था। उसे देखकर सब एक तरफ हट गए। ये बूढ़ा भी नंगा था। उसके असा के ऊपर सिरे पर 2 सांपों के फन बने हुए थे। ये फिरौनों का इम्तियाजी निशान हुआ करता था। बूढ़े ने मार्कोनी के साथी के जिस्म को हाथ लगाया। वो अब तड़प नहीं रहा था, मर चुका था। बूढ़े ने एक हाथ हवा में बुलंद किया और आसमान की तरफ देखकर कुछ कहा। तमाम नंगे इंसान, जिनमें चंद एक औरतें भी थीं और बच्चे भी, सजदे में गिर पड़े। बूढ़ा अभी तक कुछ बोल रहा था। उसने हाथ ऊपर किया और सब सजदे से सर उठाकर उठ खड़े हुए। बूढ़े को ढलान की तरफ इशारा करके बताया जा रहा था कि ये आदमी उधर से नीचे आया है। बूढ़े के इशारे पर वो लोग मार्कोनी के साथी की लाश को उठा ले गए। मार्कोनी को ये खतरा नजर आने लगा कि ये पुरस्कार इंसान ऊपर आकर हर तरफ देखेंगे कि नीचे गिरने वाले के साथी भी ऊपर होंगे। वो कुछ देर वहीं से नीचे देखता रहा। फिर सूरज गुरूब हो गया। मार्कोनी ने मौत को कबूल कर लिया और फैसला कर लिया कि वो उस जगह और उन लोगों के भेद को पाने की कोशिश करेगा। उसने एक हाथ में खंजर और दूसरे हाथ में छोटी तलवार ले ली और इधर उधर देखता एक और समत चल पड़ा। शाम अंधेरी होती जा रही थी। वो ऊपर ही ऊपर से उस तरफ जा रहा था जिस तरफ वो उसके साथी को ले गए थे। वहां कोई आहट और कोई आवाज नहीं थी। डरावना सा सुकूत था। वो दाएं बाएं और पीछे देखता आगे ही आगे चलता गया। वो नशेब की गोलाई के साथ साथ जा रहा था। उसे धीमी धीमी आवाजें सुनाई देने लगी। जब ये आवाजें बुलंद हुई तो ये नाचने और गाने का तरन्नुम और हंगामा था। वो उन आवाजों की समत गया तो उसे एक और मंजर नजर आया। बाईं तरफ एक और वसी नशेबी जगह थी। कई मशलें जल रही थीं। वहां भी सब्जा था जहां कमोबेश 25 मर्द, औरतें और बच्चे आहिस्ता आहिस्ता नाच और गा रहे थे। उनके दरमियान बहुत सी आग जल रही थी। उसके जरा ऊपर एक इंसानी लाश सर और पांव से बांधकर जमीन के मुतवाजी लटकाई हुई थी। उसे घुमाया जा रहा था। यह मार्कोनी का साथी था जिसे भूना जा रहा था। मार्कोनी ये हौलनाक मंजर देखता रहा और उसने ये मंजर भी देखा कि बूढ़े ने उसके साथी के जिस्म से गोश्त काट कर सब में तकसीम करना शुरू कर दिया। मार्कोनी के दिल पर ऐसा गहरा असर हुआ कि वहां से उधर को वापस चल पड़ा जिधर से आया था। उसे रास्ता याद था। वो चौकन्ना होकर चला जा रहा था। वो उस दीवार पर पहुंचा जो तसव्वुरों से ज्यादा गहरे नशेब में खड़ी थी। यहीं उसका एक साथी गिरा था। वो जब दीवार के सामने उस जगह पहुंचा जहां से उसका साथी गिरा था, उसे दूर नीचे गुर्राने और भौंकने की दबी दबी आवाजें सुनाई दी। वो समझ गया कि सहराई लोमड़ियां उसके साथी को खा रही हैं। उसके दूसरे साथी को तो इंसान खा गए थे। अब हवा तेज नहीं थी। वो तारीकी में संभल संभल कर चलता और सरकता दीवार से गुजर गया। रात के पिछले पहर वो उस जगह पहुंचा जहां 3 ऊंट बैठे हुए थे। उसने इतना भी इंतजार न किया कि ऊंटों के साथ बंधा हुआ पानी पी लेता। वो एक ऊंट पर बैठा, 2 ऊंटों को साथ लिया और चल पड़ा।
तो दोस्तों ये थी हमारी आज की एपिसोड। उम्मीद करते हैं आपको हमारी एपिसोड पसंद आई होगी। जाने से पहले इस वीडियो को लाइक, शेयर और कमेंट करना मत भूलिए। और अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो इसे सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन पर क्लिक कीजिए ताकि आपको तमाम वीडियोस फौरन मिलती रहें। अगली वीडियो तक के लिए अपना ख्याल रखिए। अल्लाह हाफिज।